तो राव जी कांई के एक विशाल नगर रे मायने अब राजा चक्रसेन राज करता हा। करता हा। अबे राजा कांई के बहुत ही होशियार और समझदार हा। चोखा। तो राव जी ठग आदमी एक एड़ो होया करे। अरे, अरे। कितो भी आदमी होशियार हो, कितो भी समझदार हो, बिने है जो कांई के चकमो दे दे। गोल फेर दे। हाँ, आ ठग विद्या है केड़ी है। मोटोड़ी। आ है जको किन्नी छोड़े कोनी। हाँ, लाज को रखे नी। अड़नु कांई के कोई एक प्रसिद्ध ठग हो। अब। और राजा चक्रसेन ने ठगने वास्ते आयो। अरे। अड़ने कांई के राजा चक्रसेन रो दरबार लागोड़ो। अरे राव साहब। और कई मंत्रीगण बैठा हा। बिराजिया। अब राजा चक्रसेन रे जको राजपुरोहित हा। बिराजिया भाई। हाँ, बे हा अकड़नाथ। नाम का। तो अकड़ानंद जको हा नी। अबे। बे है जको कांई के एक महीना पहला बाणे मृत्यु होगी। ओहो, बी टेम। जणा राजा कांई के विचार विमर्श करतो। अरे। के भाई अखंडानंद तो मरगा। हाँ, खत्म होगा। तो बाणो जको रिक्त पद है, मतलब खाली। खाली पद। तो ओ है जको कांई के आपां ने किनी न किनी सौंपणो पड़ी। हाँ, देणो पड़ी। तो ईरे वास्ते कोई भी योग्य राजपुरोहित हुए। ढूंढा। ढूंढा या होदा। वाह। तो बो है तो आपणे काम चाले। बिन मने चाले कोनी। भाई राजपुरोहित रो मतलब वो होतो कि राजा भी बिने प्रणाम करे। पूछताछ काम करता। जी आपां गुरु केवा नी। हाँ, बिल्कुल राव। जी हिसाब एक गुरु रो एक पद हो। पद मोटो है। तो बीरे वास्ते कांई कि सम्मानित आदमी होणो जरूरी है। हाँ, गुरु री महिमा। हाँ, कि मतलब ज्ञानी आदमी होणो जरूरी है। अकलवान। जको सलाह भी दे सके। बिल्कुल। और अब की रे मायने कोई एड़ो भी काम काढ़े। आडो आवे। जको राजा रे कांई के वाह वाह जा। वाह, वाह वाह लुटाई दे। जणा राजा है जको कांई के बा खबर तो पूरा शहर में फैल्योड़ी। फैलगी। तो एक महीनो होगो राजपुरोहित जी खत्म है अकड़ानंद। बी नाम रा। अब ई टाइम राजा है जको बा खबर फैलाई। आगू आगे। और अड़ने बो जको ठग हो। अबे। बो है जको हवे राजपुरोहित जी जेड़ा कपड़ा पहरिया। बनाया चोळा। हाँ, बढ़िया कपड़ा अपड़ा बी टाइप रा पहर। बेड़ा रे बेड़ा। और अबे जको सीधो गियो राजा रे दरबार में। हमें। और जा और बाण सभावाळा ने कियो। अरे राव साहब। कियो, मने है जको राजा साहब मिलणो है। मिलणो है। बे देख कर भाई, ई टाइम तो कोई राजा मिले ही कोनी। हाँ, टाइम अलग है। कियो, जा राजा साहब ने खबर दो, कोई पुरोहित जी आया है। पधारिया है। और थाने ठा कोनी, राजा साहब ने कितो मारो इंतजार है। कतरा ही सोचे। जण देख इन कियो, चलो भाई, आपणे कांई है। अरे, अरे। अब आ राजा ने खबर दी है, राजा कियो भई मेलो। वाह। और वो जाय रो, और राजा साहब ने कियो, महाराज री जय हो। बारंबार। और मने ठा पड़ी भाई के भाई आपरे अठे एक पद खाली है। हुणियो मैं। हाँ, हुणियो हूँ। वाह। तो बी टाइम देख कर कियो, हाँ। अरे राव। भाई पद तो मारे खाली है। हाँ है। अर मारे जको राजपुरोहित जी हा। हाँ, जाता रिया। बे जको थोड़ा समय पहला कांई के गुजर गा। खत्म होगा। जणो देख कर कियो महाराज, जणा तो मैं जको ठीक समय माथे आयो हूँ। पधारिया, हाँ। जणा राजा साहब मैं देख न कियो भाई आप कुण हो? अबे। जणा देख कर कियो महाराज। अबे। और आपने ठा है तो कांई के समुद्र है बी किनारे। पहले किनारे। हाँ, सात समुद्र पार करा। भाई, भाई, भाई। तो बुठे है जको कांई के एक विशाल नगर बसियोड़ो, तरुण नगर। मोटो। तो बी राज्य रो नाव तो आपने भली भांति ज्ञात हैला। सुणियोड़ो हैला। अर आपरे जको मंत्री है, तंत्री, कोई तो बीरी बखान करियो है। हाँ, जाणते ही हैला। कि हाँ भाई, सुणियोड़ो है। अब। तो बुठा रो है जको बी जको राजा है नी। हाँ भाई। बीरो है जको मैं राजपुरोहित हूँ। हमें, हमें। और विश्व वर्मन नाव तो आपने सुणियोड़ो है। हाँ। देख न कियो, हाँ, विष्णु वर्मन तो सुणियोड़ो। वाह, वाह, वाह। सुणियोड़ो कांई के बाणी तो महिमा और छटाई निराली है। अलग है। बी जिसा तो राजपुरोहित धरती माथे नी तो कोई जलमिया। वाह। और नी कोई जलमे। भाई। और बे विद्वान इत्ता मोटा, पंडित इत्ता मोटा राजपुरोहित। भाई, भाई। और बाने भला है जको कुण नी जाणे भाई। चारों दिशा में जाणे। हाँ, बाणी तो महिमा है जको चारों दिशा में फैल्योड़ा। फैल्योड़ी शोभा। इत्ता ही शीलवान, इत्ता ही संतोषी आदमी। अकलवान। और इत्ता ही सत्य पुरुष। भाई, भाई, भाई। तो बाणी चर्चा तो ई दिनों है जको चारों मेर में फैल्योड़ी है। फैल्योड़ी है। जणा देख न कियो राजा साहब, बे के जको मैं ही हाँ। अबे। देख न कियो आप खुद आपो आप? हाँ। कियो सा हाँ, मैं ही हाँ। और पछे? तो आज है जको आप मारे ही राज्य रे मायने आपरो पधारणो। भला भाग। जण देख न कियो राजा साहब, आपने कांई केवां। अरे, अरे राव साहब। अर म्हारे बे राजा है जका ने कांई के थोड़ो घमंड घणो हुगो। अर कीं है जको कांई के राज्यसभा में कांई के थोड़ी चमचागिरी है जको बढ़गी। हे, दूजोड़ा री। अबे राजा आ चावे। हाँ। के जको भी बात राजा साहब केवे नी, हमें, हमें। कोई भी निर्णय करे नी, लेवे। तो बीरे मायने हाँ में हाँ मिलाओ। हाँ, हाँ में हाँ देवो। तो म्हां तो एक सत्यवादी आदमी रहेगा। हाँ में हाँ कम दरीजे। अर नी तो कोई झूठी बात वे। कां कोनी। तो मैं तो कांई के राजा रे सामने खड़ो वे। बोलूं। आंख को आंख, नजर हूं नजर मिला। ए हे, तिरछी। और राजा साहब ने कहतो, राजन, आ बात और निर्णय है। आप है जको गलत कर रिया। सही फैसला। हाँ, आ बात म्हारे जचे कोई नहीं, मना कर दां। जणा राजा देख ने कियो, राजपुरोहित जी। हवे, हवे। आपने मान सम्मान इज्जत घणी दी। मिली अठे। पण आ जको थे म्हारा सामने खड़ा है, नजर हूं नजर मिलार बात करो नी। हे, हे, ऊभा है परान। हाँ, मने पसंद है कोई नहीं। तो आप है जको म्हारे सामने नजर झुकाओ। हाँ, नीची राखो। तो राजा साहब, सत्य बात केवणे वास्ते नजर झुकावणी कठे जरूरत? जरूरत है ही कोनी। जणा मैं देख कियो भई मैं नजर झुकावणी जरूरत है कोई नहीं। और मैं है जको म्हारी स्वयं इंछा हूं। हाँ। वो राजपुरोहित रो बठूं पद त्याग रो। छोड़ियो। अर मुलक पड़ियो महाराज रो। गहणो। अर यात्रा करता करता आपरे राज्य में अठे पहुंचियो। सुणियो हो कीं। अर अठे सुणियो के भाई आपरे राज्य रे मायने राजपुरोहित जी रो पद खाली है। खाली है। जणा ई वास्ते अठे आई गया। जणा राजा देख न कियो, धिन घड़ी धिन भाग। हे सूरज ऊगो। अर आप है जको अठे भला पधारिया हो। हे जरूर थी। जणा देख न कियो, आप है जणा म्हारो पद खाली है। अबे, अबे। आप है जको बठा रो पद तो त्याग आयगा। आया हो। तो अबे है जको आप अठे विराजमान करो। पधारो। अठे है जको आपने कदे भी पद त्यागणो काम नी। हे, हे, भले क्या जो की। हाँ, क्योंकि आप अगर म्हाने खुद ने ठा को पड़े नी। अबे। कि आपां जको भाई निर्णय कर रिया हां। हाँ, कांई फैसलो। वो गलत है या सही है। हाँ, आप ही क्यों नहीं आओ? एक कारण तो भी आपने अठे नियुक्ति करां। हाँ, राखां। भाई राजा री हाँ में हाँ आप मिलाओ। वाह। तो पछे अठे मंत्री जी री, राजपुरोहित जी री जरूरत पड़ी कठे? पड़ी कोनी। तो आपरी म्हां सलाह जरूर लेवां। बिल्कुल। अर आप है नी। हमें, हमें। जो भी केवो नी। ज्यूं करां। जको म्हाने बढ़िया लागी नी। जी हाँ। जी हाँ, म्हां बढ़िया करां। अब। तो म्हां तो आ ई चावां कि भाई सलाहकार होणो वो तगड़ो होणो। हाँ, चोखो। चोखो होणो चाहिए। अबे। अब ई टाइम देख न कियो राजा साहब, एक बात और है। हाँ। तो आपरे अठे मैं जको पद माथे विराजमान तो हां। पण एक बात म्हारी है। ध्यान राखजो। के म्हारे बे जको महाराज है नी। अरे, अरे। बे चावता के भाई बठा री जको प्रजा है नी। अरे। बा है जको म्हारूं निजरूं निजर मिलान बात करे। करे। तो ओ काम म्हारूं वेला कोनी। हमें, हमें। ए निजर झुकावणा आलो। हाँ बे, मैं नी करां। थे कालो फिरू कह दो। अब। के जको आ लारली प्रजा है नी। हाँ जी, हाँ। राव जी, जकी म्हारूं नजरूं नजर झुकावे। तो बढ़िया। तो थे ही है जको म्हारूं नजर झुकावे। मैं आ ई चावां के भाई आपणे बढ़िया पुरोहित वे। एवे एड़ा। हाँ, नजर झुकावणो तो अठे काम ही है कोनी। कहते ही है। और जेड़ी योग्यता वे, जेड़ो काम मिले। मिले। तो आपने जको गुरु री पदवी दे, हाँ। मोटी। हाँ, पग चांपां तो म्हां चांपां। हाँ, दूजा कोनी चांपे। हाँ। वाह। जणा बी टेम ए राजपुरोहित देख कर बोलिया है। अरे राव साहब। कियो महाराज, आप है जको मने ई योग्य समझ्यो। हाँ। और आपरो जको बहुत बहुत धन्यवाद। है। तो राजा है जको कांई के बीने आपरो वो राजपुरोहित बणा दिया। पद दे दियो। अबे है जको आपरी खुशी जाहिर करी और महात्मा जी ने, माने राजा साहब ने धन्यवाद भी दियो। भाई, भाई। अबे अठीनूं जको राजा साहब रे जको राजकीय भवन हो। अरे। वो है जको आने पुरोहित जी ने दे दियो। होंपियो। अबे आपरो मन में विचार करियो। वाह। अन अबे है जको आपणे जको पद खाली हो। अरे, अरे। वो ही आपणो भरीज गो। भरीज गो। अन इत्ता समझदार और मोटा है जको पुरोहित जी मिलिया है। ए, बटर आया। हाँ, जको कांई के चारों मेर नया नया मानी प्रशंसा ही है राज्य में। हे, हर जगह। अठीने वो है जको आपरो मन मस्त हुयो है। भाई, भाई। अन अपने आप ने राजी हुयो। मन में। और के वास्तव में आपां कित्ता अकलवान हां। एहे। और आपां है जको राजपुरोहित विष्णु वर्मन रो सहारो ले। ले लियो। और बी आलो पद अठे हासिल कर लियो। और अबे है जको ई राजपद रो आपां एड़ो इस्तेमाल करां। करांला। और ई पद री आड़ रे मायने वाह। बढ़िया राज सुख की भोगां। मौज करां। और अबे जो कांई के लोगां ने असां ने ठगां। ए, काई दूं। हाँ, अबे कांई के कोई अड़चन रह कोनी। वाह, बीच में। मोटो पद मिलिया पछे कांई सोच। ना रे, कुण रे? अठीनूं राजमहल रे मायने महाराणी जी ने पतो पड़ियो है। ए, वाह राव साहब। के राजा साहब है जको कांई के एक पुरोहित जी राख्या। ए, पद दियो है। जणा है जको राजा साहब सामरा गया है। हम्मे। जणा है महाराणी देखन बोलियो, राजा साहब। अरे, अरे। सुणना में आयो है कि आप एक अणजाण व्यक्ति ने राख्यो। राज पुरोहित जी रो पद माथे नियुक्ति दी हो। वाह। कियो हाँ महाराणी, आ बात तो ठीक ही सुणी हो। हाँ, झूठ कोनी। हाँ। अब? जणा देखन कियो राजा साहब। वाह। आप है जको एक अणजाण व्यक्ति ने इतो महत्वपूर्ण पद दे दियो। हाँ, विश्वास करियो। ओ पद कोई छोटो मोटो है कोनी। कम नी है। क्यों जका पद रे आगे राजा भी निवे। हाँ, झुके। हाँ, तो वो पद बहुत मोटो होया करे। हाँ, गरिमा अलग। और ओ पद सौंपणो पहला अपणे कुळ रो रीति रिवाज है। विचार करणो। के बींरी भाई सुपात्रता री पूरी जांच पड़ताल कर लेवता। आगे आदमी केड़ो। जणा राजा साहब देखन कियो, देखो महाराणी। अरे। अर म्हाणे काम काज रे मायने बीच में टांग मत अड़ाओ। अरे। और थाने ठा कोनी के बे जको कित्ता मोटा है। ए, बठूं आया अठे। हाँ, बहुत ही बड़ा पुरोहित जी है। हाँ, मशहूर। और इत्ता विद्वान है। अबे। जको बाणे विषय रे मायने तो कुण नी जाणे। सोचणो ही काम नी है। और एड़ा आदमी, मोटा आदमी, विद्वान आदमी वे। मिले की जगह। और सुयोग्य व्यक्ति वे। अबे। जणा बाणी कदी कोई छानबीन करे भला। अबे, अबे। तो भी आ महाराणी है जको भळे कियो है। अरे राव। कियो राजा साहब। वाह। आप है जको कई फैसला एड़ा लेवो। हाँ। बीरे मायने है जको आप जल्दी घणी दिखाओ। हाँ, जल्दबाजी ज्यादा करो। तो आप पुरोहित जी रो पद तो घणो ही स्वीकार कर लियो। वाह। पण है जको थोड़ो समय दे देता। आज 15 एक दिन। हाँ, के भाई आज मोर चोखो कोनी। मोर तू देता। हाँ, 5 दिन रुको, 10 दिन रुक जाओ। ठहर जाता। तो बाणी है जको आपां ने कीं बारे में ठा पड़ जाती। पतो पड़ जातो। अब ई टाइम राजा देखन कियो, वाह महाराणी। अबे। थाणी अक्कल है जको मैं मान ली। मानी हाँ। अबे आ जकी थाणी बोली है, वार्तालाप है नी। अबे, अबे। ओ मुंडो है जको अठी बंद कर लो। मेल में राखो। और ज्यादा वाद विवाद करणो काम कोनी। कोनी। और कोई भी बात ने ज्यादा बढ़ायो फायदो कोनी। आगे ले जाओ कांई मतलब? हाँ, आगे नी ले जावणी। भाई। जणा राणी है जको कांई करे बेचारी। वाह। आ देखन कियो, ठीक है महाराज, जो आपरी आज्ञा। आज्ञा है आंकी। अर म्हारो काम हो, यो भी म्हारो थोड़ो दिल धड़के। हाँ, काळजो। हाँ, क्यों राजपाट संभालणो बहुत बड़ी बात है। टेढ़ी खीर है। और पछे कांई के मोटा पद माथे अगर गलत आदमी आ जावे नी। हाँ, दुखे जा। तो राज्य रो सत्यानाश कर दे। जा। आ है जको राजा और राणी बा वार्तालाप राव जी बठे बंद कर दी है। रोकी है। और अगले दिन है जको राजपुरोहित जी विष्णुवर्धन। अबे। बे आपरे पद माथे आया रा। हम्मे, हम्मे। और राव जी विराजमान है गया। और अठीने है जको पूरी सभा आयोड़ी। ए, जुड़ी है। और अठीने देख्यो तो पुरोहित जी रे गळा रे मायने कांई के चक्कू पेरियोड़ो। ए हे, गळा रे मावे। गळा रे मायने। वाह। जणा राजा साहब है जको महाराज ने पूछ्यो पुरोहित जी ने। वाह। कियो, ओ जको आपरे गळा रे मायने चक्कू धारण करियो। हाँ, गुरुदेव। तो ईरो है जको कांई कारण है? हाँ, ईरो परिचय। ओ गळा रे मायने चक्कू पैरन आप अठे राजभवन में पधारिया हो। हवे, हवे। जणा देखन कियो राजा साहब। हमें। अन आ माळा है जको हमेशा मैं म्हारे गळा में राखूं। रख आठ पोर। बीरो कांई के कारण है। वां बीजो। राजा भी मन में विचार करियो कि यो कांई कारण है। हाँ, चक्कू साथे राखणो। जणे देख कियो के म्हारे एक शपथ लियोड़ी है। बा अल्लाह रू। अगर जिंदगी रे मायने म्हारे मुंडो कदी असत्य वचन निकल जा। वाह। कदी झूठ तो मतलब बोले ही कोनी। ए, जिंदगी में। जिंदगी में आज तक तो झूठ बोली ही कोनी। ना बोलना। और अगर भूलवश अब अगर म्हारे जीवन काल में मुख ऊं कोई असत्य वचन निकली, अरे। तो बी टेम में जे जको म्हारो चक्कू ले। ए, खने ही राखूं। और हाथों हाथ म्हारी जीभ है जको मैं काट देवां। ई वास्ते है जको कांई के ओ चक्कू सदैव कन्ने राखूं। हाँ, जीभ डरती रहे। हाँ, गळा रे मायने पेरियोड़ो राखूं। अब के भाई हाथों हाथ गलत शब्द कदी निकल गो। ए, काटां। तो ई जीभ ने भी काट र फेंक देवां। बगावां। इवें है जको दुनिया म्हाने मोटा थोड़ी माने। हाँ। हाँ, कीं तो लारे कारण है। हाँ, पद मोटो है। अर कदी है जको म्हां असत्य वचन नी बोलां। वाह। अन राजा साहब है जको वाह वाह करी है। बड़ा राजी हुया। हाँ, कियो आज तो रे मायने भाई तगड़ा है। है पिरोहित जी। हाँ। अबे अठीने वा जको पूरी सभा भवन हो। है जुड़ियोड़ी। बा है जको सब जय जयकार करे है। पिरोहित जी री। पण बाने आ ठा कोनी के आ जको हामी मूर्ति बैठी नी। हवे, हवे। ईरो है जको लारलो रंग रूप कीं और ही है। अलग है। और वास्तव रे मायने एक कोई पुरोहित नी है। हम्बे। नी कोई विष्णु वर्मन है। वाह। ए तो एक प्रसिद्ध बहुत बड़ो चोर ठग है, बे है। और लुटेरो के जको ओ है। अबे, अबे। और बिनो है जको चोरी करनो, ठग करनो, ऐ है जको पैंतरा अपणावतो। ऐ धंधा। ऐ बीरा धंधा। काम करना। तो एड़ो आदमी जकी राजसभा में रेवे। वाह। तो बी राज्यसभा में, बी राजधानी माथे एनी टाइम 24 ही घंटा है जको खतरो है नी। हे डर मंडरावे। और सिर रे माथे झूला झूलतो रेवे। हे मंडियोड़ो रे। जण ओ है जको कांई के आपरो छल कर रो। बा कपट। जको ओ है जको राजपुरोहित जी रो पद तो हासिल कर लियो। अबे। पण बीरी है जको बा नीति है नी। अरे राव सा। बा है जकी मांयली मरगी। बा अलग। मन हो जको वो राव जी साफ निर्मल नी। हे, आधो हुयो। वो मन में आ नी सोच्यो के भाई आपां ने इत्तो सम्मानित पद मिल गो। हाँ, मोटो पद है। आपां ने है जको इतनी प्रतिष्ठा शोभा बढ़ गई। हे, गरिमा। और बढ़िया रहने वास्ते आपां ने राजभवन बंगलो मिल गो। मौज ही मौज है। और क्यों नी आपां आपणो जीवन है जको आराम हूँ बितावां। हाँ, असफल कने करां। पण ओ तो है जको आपरो रात दिन मन में सोचे। हे, अभाव पड़ियोड़ा। हाँ, के भाई आपां है जको अठे राज पुरोहित रो तो पद है जको हासिल कर लियो। वाह। अबे कीकर ही करन है जको धन हासिल करां। हाँ। और ई राजा ने अठूं पद हूँ हटा। हटावां। और आपां है जको ईरे माथे बैठां। राजा बणां। हाँ। अबे। अठीनूं ईरे कांई के एक भाईली ही। भाई। ओ है जको कांई के आपरो मौको देख। अबे, अबे। और बी लेडीज हूँ मिलतो रेवतो। बा, एक एकांत में। जण आ है जको कांई के ईरी शोभा करती। बा, रोजीना। हाँ, वा गुरु मान गए। बा। और सीधा जान राजा रे काळजा में हाथ घालियो। घालियो हो। अठीनूं राजा साहब चक्रसेन नी। बा। जको रोज है जको कांई के बीरी सलाह लेवतो। लेवे। अठीनूं कांई हो राव जी, गांव रे बी राज्य सभा रे मायने कांई हो। हम्बे, हम्बे। आणी जको बा चर्चा चाली नी पुरोहित जी री। बा ठेठ। बा है जको पूरा गांव में फैल गई। फैल गई। तो बी गांव रे मायने कांई के एक ब्राह्मण हा। देवता। और बीरी पुत्री रो नाम हो शारदा। भाई। आ शारदा है जको राव जी कांई के शादी रे योग्य है। योड़ी। अब वो है जको ब्राह्मण मन में विचार करियो। हे मन रे मावे। एन देखन कियो, अबार है जको राजा रे महल में पधारियोड़ा है राजपुरोहित जी। हवे, हवे। और सुणना में आयो है के बे है जको कंवारा ही है। ए राजपुरोहित जी। तो आपां है जको आपणी बेटी रो ब्याव रो हगाई रो प्रस्ताव ले रखां। और बाने कहवां। अबे, अबे। क्यों आपणी बेटी है जको बहुत ही सुशील और बहुत ही सुंदर है। हाँ, बुद्धिमान है। और सुंदरता में तो यां लागे कोई जाणे चांद रो टुकड़ो धरती माथे उतरियो। हे भाई लार रे। आ है जको आपरे जाय उरा। अबे। और जाइन बाने पुरोहित जी ने बा आपरी बेटी री सगाई री बात करी है। चर्चा चलाई। एन भाई रे मन रे मायने लाडू फूटा। हे, मौज मौज। आ दिन घड़ी धन होना रो सूरज उग्यो। भाग है। आ दिन घड़ी दिन भाग, आज तो घरे बैठा गंगा आई। आई है हम। हाँ। जण देख कियो, आप ही ए जको रिश्तो लेर आया हो। वाह। मोटे मच के आया हो। हाँ, पहल पोत। न आखिर में तो ब्याव करनो ही है। है नी तो ही। नितर है जको उमर पछे गया पछे तो वे कोनी। हाँ, बुढ़िया में कुण करे? तो मैं यां चाहूँ के भाई आपरी बेटी है जको मने देख ले। अब? और मैं आपरी बेटी ने देख लूँ। देखां। क्योंकि इने विचार आयो कि भाई पहला सुंदरता तो निरख लां। हाँ, देखां तो सही। हाँ, केड़ीक सुंदर है, केड़ीक नी है। जण ओ देख कर कियो सा, चलो कोई बात नी, आप शाम रा जको म्हारे उठे खाणो है। हाँ, जीमो। अब ई टेम आपरे निमंत्रण दे दियो है। हमें। और वो आपरे जीमने गियो है। खाणा। और बुठे जाय उरी। अब। और बी टेम बी शारदा ने देखी। अरे, अरे। अब वो शारदा ने बी टेम देखी नी। अरे राव। तो ईरी आंखें है जको बे डब्बी है जो खुल गई पूरी। ए, मिचुड़ जगी। हाँ, के तो एक आंख कम खुलती। हे, वाई में खुल गई। हाँ, बा है जको बे पूरी खिल गई। ए, दोनों एक हीरकी हैगी। दोनों है जको एक हीरकी है। वाह। पूरो बेटो दिखण लागो। हमें। और बी रूप सौंदर्य रा दीदार करिया है। ए, कोट। आए रोटी जीम जीमा आविरा। एन देखन कियो, किकर काई? हमें। कियो, मैं तो आप कहता ही रिश्तो मंजूर कर लियो। हाँ, बट्टी। मैं तो ई वास्ते आयो कि भाई आपरी बेटी भी मने देख ले। हाँ, अच्छे रहूं। हाँ, आपां अगर हाँ कर दां, बा पछे ना कर दे तो। हाँ, तो बस रापड़े वे। तो राज्यसभा रे मायने आपणी कित्ती है जको भूंडी लागे। हाँ, मारो पद ऊंचो। नी तो है जको काई के घर री बात अठे घर में राख। घर में रेवे। और कह दे, हाँ भाई, माने तो खाना रो निमंत्रण दियो। अबे, अबे। और जिमने आई गया। बिने ठा ही के जको बंदो आपणो रिश्तो लेर आयो है। अबे। तो आपरी बेटी हूँ माँ ने, बेटी री माँ ने, सबां ने पूछ रह्यो। हाँ। जणा है जको देख न कियो सा माने तो हाँ ही है। अरे। जणा है जको आपरे सुसरो जी ने पावा धोक दियो। अबे, अबे। अर नू आ लड़की आई न आने आपरो पति देव ने पावा धोक दियो। अरे। जणा देख कर आ लड़की बोली है। अरे राव। के मारा है जको बहुत ही किस्मत तेज है। खुलिया। और मैं अत्यंत भाग्यशाली हूँ। चोखी हूँ। जकने आप जेड़ा बुद्धिमान और ज्ञानी पुरुष मिलिया है। ए, ए, मोटा पद वाला। हाँ। वाह। अब भी शारदा ने लाण बिन अणजाण महिला ने कांट लड़की ने। बिन कांट पतो एड़ो। के आपां जकरूं ब्याव करां। अरे। और जिने पति रे रूप में स्वीकार करां। हमें, हमें। वो वास्तव रे मायने एक बहुत बड़ो चोर और ठग है। निकलेला। आए जको आपरे ब्याव कर दियो है। अबे, अबे। और अणनु है जको वे लड़की रा माँ बाप हानी। अरे। बाणे काई के राव जी एकाएक ही लड़की। लड़की ही। जणा एक दिन आयो रा। हमें। और देख कर कियो भाई, इतना दिन तो मारे काई एक जवान बेटी रो बोझ हो। हो, ऊपरे। और अबे वो बोझ हल्को हेगो है। हेगो। तो मां काई के धणी लुगाई है नी। हमें। चार धाम री यात्रा वास्ते निकला। बारे। और तीर्थ स्थान माथे जावां। करी आवां। तो माणका ने काई के आ जिंदगी री जमा पूंजी पड़ी है। हे, रोक्योड़ी। आ ए जको सोने की मोहरा है। हमें, हमें। तो मैं चाहूँ कि आ है जको आप कने राखो। राखो। क्योंकि अभी दूजा माथे तो अभी किन माथे विश्वास करां? विश्वास करां। एन घर रा बेटी जवाई माथे विश्वास नी करां, न करे किन माथे? जावां कठे। एन थे हो जको बेटा समान मारे हो। हो लागो। और आ मारी बेटी है। हम। जण ओ देख कर कियो कोई बात नी, आप आपरी इंछा रख दो माए। रखो और जटी। और जे जी टाइम थे आओ नी। पाछी। जणा पाछी है जको आगी जागा ही मिल जाई। जणा ए जको दोई सुसरो जी। हमें। और सासू माँ है नी। अरे राव। ए जको काई के आपरे वो धन है नी। अबे। बेना कने रख दियो। एने आपस रे मायने बातां करे। वाह। क्योंकि आपणे एक तो घरा दामाद है। सही में। और बाद रे मायने इत्ता है सत्यवादी है। है, कम नी है। जितो आण कने सुरक्षित रहे नी। है, जितो रहे नी कठई। जितो तो धन कठी सुरक्षित रहे कोई नहीं। अबे आपरे अणनु है धन देर गया है। वाह। अणनु है आपरे मन रे मायने राजी हुयो है। ए, घणा रा। एन देख न कियो रे, आज तो पहलो शिकार है नी। ए, एक यो है। जको काई के घरे बैठा आई। ए, गोठ। हाँ, मतलब शुरुआत है जकी क्या बताई, बढ़िया ही। चोखी ही है। बावणी बटा बढ़िया हैगा। अरे। अबे है जको कोई टेंशन है कोई नहीं। अबे राव जी, यां करता करता 4-5 महीना बीतिया। ए, निकल गया राव साहब। बीतिया 6 महीना। ए, जावे। और ए दोई सास और ससुर आपरी धर्म री यात्रा कर चार धाम घूमिया है। बा। अबे घूमरा और पाछा आया। बा घरा। और पाछा आया और जान दामाद जी आडो खड़खड़ायो। भाई। अबे जको दामाद जी आया। बारे। एन देखन बोलिया, कुण हो भाई तैं? हाँ, इन टाइम में। और किन्नी इज्जत तू अठे माय आया? हाँ भाई, ये आवणो। एन चौकीदार ने हेलो मारियो के भाई, आने अंदर कुण आऊं दिया? हाँ, ना नी थी कोई। ए देखन कियो, आप जो माने नी पहचानिया। हवे, हवे। जण देखन कियो, याद करो। हाँ, बा, याद। आज हूँ 6 महीना पहला। बा। मां है जको तीर्थ यात्रा माथे निकलिया। दोनों जणा। जणा काई के आपरे कने धन दौलत रखी। हाँ, ही जकी। आ देखन कियो, किसी धन और किसी दौलत। एन करो के हो? एन मैं है जको थाने जाणो ही कोनी। हाँ, पहचानो ही कोनी। ए कियो, धन दौलत ने है जको भूल जाओ। भूलो ई टाइम। ए देख कर बोलियो, आप काई कहो? बा। अणनु बीरी वा लुगाई है जको देख कर कियो, स्वामी आप झूठ क्यों बोलो? हाँ, आला, आला। अर आपण कन रे हाँ, वहां पर तो एक धन रखियो। रखन गया माँ बाप। आ देख न कियो, थू चुप रह जा। बीच में अड़े। और आने माँ बाप ने धमकी दी। वाह। कि अगर किनी बारे में चर्चा करी नी, ठीक नी रहेला। तो आ जको थारी बेटी है नी, आ जको जीवती नी रहेला। बा मिलेला कोनी। अर आ ई थारी दौलत है। अब इने तू भूल जा। वाह। नितर है जको बेटी ने भूलनी पड़। भूलनी पड़सी। जण अबे जको माँ बाप बूढ़ा कांई करे? विचार पड़ी में पड़िया। और आणे है जको मन रे मांयने लालच आयगो। वाह। ए देख कर कियो, अबे करां तो ही कांई करां? हाँ। एन जे राजा ने केवां। हाँ, तो ही खराब। तो ही भी खराब। वाह। और नी है तो आपां तो आपणा आया जिमीं पाछा चालां। चालां घरां। अबे राव जी ए घरां जावण लागा। अबे, अबे, अबे। और आ लुगावड़ी है जको मांय जा ओरिया में रोवण लागी। बा करे के? करे बापड़ी कांई? हाँ, उपाय के? अब ओ मन में विचार करियो के बेटो डोकरो डोकरी परेशान तो करी। करी कठे कठे। राजा ने चाहे केवो चाहे मत केवो। किणी किणी के। अरे जको भळे कठे गांव में जार बधाया देई। बात तो करी है। ओ है जको हळे एक ले तलवार। बा। और लारूं है जको आण दोयां रे तलवार घाल री। बा। और आण दोयां रे पैंकड़ बोलाई दिया। अबे अणनूं आ लुगाई है जकी दौड़ती दौड़ती आई। बा राव साहब। एन देख ने आ कियो, कांई करियो यूं? हाँ, इयां। और आप है जको म्हारे माँ बाप ने मार दिया। खत्म कर दिया। और एड़ो बड़ो पाप करियो। अबे। और आपने धन दे दियो, कर दियो। हाँ, तो अबे क्या मारिया? तो आप है जको इत्तो भारी हत्याकांड क्यों करियो? हम। और ब्याणी है जको संपत्ति थे लौटाई दे। अरे। जण ओ देख कर कियो, शारदा। अरे। कान खोल और सुण ले। अब। नी तो थूं कीं देखियो। हम। और नी है जको किणी बतावेला। हाँ, केवेला नी। जणा देख कर बोली, म्हारो तो संसार होयो। हाँ। और आने निरपराध ने मार रा। वाह। और आपने कांई मिलियो? हमें, हमें। जणा देख कर कियो, अगर थारे जीवतो रहणो है। हाँ। और अबे है जको संपत्ति हूँ मैं थारी। हाँ, खुद। हाँ, ए तो जीवत रिया नी रिया। वाह। पण मैं तो जीवतो बैठो हूँ। बैठा। अगर म्हारे खिलाफ कुछ भी तू करियो। हाँ, ठीक नी रहेला। हाँ। वाह। जण देख कर कियो, आप तो इत्ता सत्यवादी हा। हाँ, चक्कू राखो कने। हाँ, एन आप है जको ओ काम करो। ए, एड़ो काम। जण देख कर कियो, चुप रे बदतमीज औरत। हाँ, बातां करे एड़ी। अर थने ठा कोनी। वाह। के मैं है जको धन हासिल करने वास्ते कुछ भी कर सकूं। कर सकां। ए तो थारे माँ बाप हा। वाह। मैं तो म्हारा माँ बाप ने ललकार आयो हूँ। भाई, मारण आया। आ मन में विचार करियो। हवे। एड़ो रूप तो आपां रो कदी देख्यो कोनी। वाह, वाह, वाह। और नी कदी आपां सपने में भी सोचियो। हाँ, विचार ही कोनी करियो। हाँ। अब मैं। ओ जको कांई करियो, आपरे बा जको लाशां है नी। अरे राव। बा है जको नदी रे मायने फेंक दीवी। अबे आ है जको ईरी जको घरवाली है नी शारदा। अरे। आ मन में विचार करियो। अरे, अरे। कि अगर आपां कीं ऑब्जेक्शन उठावां। हाँ, मौत अपणी है। अपणी तुरंत होए जको आपां ने खत्म कर देगी। मारी। क्योंकि ईरे है जको माथे है खून सवार। तो आपां अपणे माँ बाप रो बदलो जरूर लेवां। अबे। पण उचित समय आए जणा। हाँ, टाइम आऊं दो। क्योंकि आपां रहेगा स्त्री री जात। वाह। स्त्री री जात अबे करां तो ही कांई करां? हाँ, करां के? और राजा और प्रजा इने इत्तो माने। हाँ, ज्यादा। बाने आ ठा कोनी के ओ कित्तो मोटो दुष्ट है। हाँ, खराब है। हाँ। अब? अबे राव जी दूसरे दिन पूरो राज दरबार सजियोड़ो है। ए, जुड़ी कचेड़ी। एन अबे ओ है जको कांई के आपरे मोटी मोटी बाटां ठोके। ए, घणियारी। और देख न कियो, महाराजा, मैं चाहूँ। हमें। के ई राज्य रे मायने बुराई रो नामो निशान नी रहे। ए, मेटां। हाँ, तो ई वास्ते है जको मने कांई के एक यज्ञ करनो पड़े। भाई, भाई। और म्हारी एक इच्छा है। पूरी करां। मैं है जको यज्ञ करनी चाहूँ। अबे। तो आप है जको कांई विचार है आपरो? हाँ, कीं को? हाँ। जणा राजा साहब मन में विचार करियो। अरे। के भाई अगर आपरी इच्छा है। अरे, अरे। तो क्यों नी करां यज्ञ? हाँ, भले ही करो। यज्ञ करना में तो बढ़िया फायदो ही है। हाँ, बढ़िया लागी। क्योंकि देवता है जको तरपत वे जा। हाँ, धूप ले। और आपां ने है जको आशीर्वाद देवे। बिल्कुल। और हवा वातावरण है जको शुद्ध है जावे। है जी सगळो। तो एरे मायने जित्तो कित्तो भी खर्चो आए नी। हवे। वो है जको सब खर्चो आपने राजकोष हूँ दे दियो जावेला। मिली। अब ओ है जको कांई के वास्तव रे मायने कोई पुरोहित तो हो कोनी। मैं। और नी कोई ने यज्ञ करना आवता। बिल्कुल। और नी कोई मंत्र आवता। हमें, हमें। अब ई टाइम देख न कियो, राजा साहब, ओ एक एड़ो है। अरे। जको आरंभ यज्ञ रे बाद रे मायने कांई के मंत्र है नी। अरे। बे जको कांई के गुप्त मंत्र है। मतलब केवण में अत्यंत गोपनीय है। हाँ, बात। जो ए कांई के मन में ज उच्चारण करना पड़े। हाँ, बोलना पड़े। और जे है जको कोई कानां सुण ले नी। बिल्कुल। तो राज्य रो सत्यानाश है जावे, हाथ काळ हाथा पड़े। पड़े। हाँ, जणा राजा देखन बोलियो, ठीक है। हाँ, मौन राखां। और ने कांई के कई साधु संत महात्मा आयोड़ा। अबे, अबे। अबे गुरु चेलो आपस रे मायने बातां करे। अरे। कियो गुरुदेव, एड़ो मंत्र है जको नी तो कदी पहला देखिया। अर नी कोई अदी सुणिया। सुणिया। ओ गुरुदेव देख कर कियो, थूं तो सुणिया ही कोनी। अरे। मैं तो चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण बोल लिया। अरे, मन ही मन। मने सब है जको मुख जबानी याद है। राखां। पण मैं ही है जको आ बात तो पहली बार ही सुणी। आई है आ। और मने लागे कि वो पवित्र यज्ञ चोखो ही वे। आ वी टाइम एक दिन है जको राजपुरोहित जूं बा मिली है। वाह। और देख कर कियो, अब आपने कांई कहवां। वाह। किणूं मिली? बाण गुरुदेव। वाह। कियो कांई हो? अरे। कियो कांई हो के ए है जको कांई के कोई पुरोहित रोहित कोनी। ए है जको कांई के मोटा ठग लागे। ए, एड़ा है। जण बे देख कर गुरुदेव मन में विचार करियो कि अब साबित कीकर करां। हाँ, एन कने। एन कने। अब राव जी जण देख न कियो भाई कोई भी समय वे ही। आई जणे। जणा है जको आने साबित करां। करां। अर राव जी कांई हो के गांव रे मायने एक कोई विधवा नारी ही। हाँ। दुखियारी जीव ही। अबे, अबे। अब आ है जको कांई के एक दिन राजपुरोहित जी कन आई। पधारी है। आन देख न कियो सा, म्हारो नाव कल्याणी है। वाह। और मैं है जको एक विधवा स्त्री हूँ। हूँ। और मैं म्हारे बेटा रे ब्याव करने वास्ते एक एक रुपयो पाई पाई जोड़। वाह। एन थोड़ो घणो धन भेळो करियो। करिया, हाँ। अब मैं है जको कांई के घर में रहूं एकली। अकेली हूँ। 10-15 साल रो म्हारो बेटो है। हाँ। जणा मने कांई के चोर चकारा रो लागे डर। डर। म्हारी है जको जिंदगी री पूंजी आ ईज है। हाँ, म्हारे कने। तो आप है जको ई धरोहर ने आपरी समझ। हाँ। अर आपरे कने आ मेल लो। अरे, अरे। अर जी टेम म्हारे बेटो रो ब्याव आए नी। अब मैं। जण बी टेम है जको मैं पाछी लेवण आई जावां। जण वो देख न कियो ठीक है बहन। वाह। एन आपरे हाथों है जको ई तिजोरी में रख दो। रखो राम। अब बा लुगाई है जको धन देन गिवी है। अबे, अबे। जण देख कर आ जको बी लुगाई शारदा है नी। अरे। बी ब्राह्मण री बेटी। हमें। आ आई री और आपरे पति रा पग पकड़िया। अरे। एन देख न कियो पति। हमें, हमें। अर म्हारी एक थारूं अरदास है। अरे। कम हूं कम ई विधवा ने तो थूं बख्श देजे। हाँ, हाँ, इने बख्श। म्हारे बूढ़ा माँ बाप ने तो थूं नी बख्शिया। हाँ, बे तो की कोनी। पण इनो है जको धन बेचारी रो दे देजे। हाँ, हाँ, विधवा है। एन विधवा नारी, ईरे इक्का एक ही बेटो। लड़को। एन जे ईरे कीं हेगो। अब। तो वो लड़को है जको जीवतो जी मर जाई। जणा देख न बोलियो शारदा। अरे। थूं ने ई बातों की मतलब कोनी। देणो देणो ही कोनी। अर नी कोई टांग अड़ावणी। हाँ। अर तू है जको थारो काम करो। तो कांई हो? अरे राव सा। जणा आपां आज गंगा पुराण शुरुआत करां। करो नरसिंह जी। तो कांई के गंगा जी री तो बहुत लंबी चौड़ी कहाणियां है। हाँ, कोई पार कोनी पायो। भाई, कई राक्षसां रो उद्धार करियो इस धरती माथे, कई राक्षस हैगा, कई संत महात्मा, सब गंगा जी री आज स्तुति गावे। हाँ, नाम लेवे जणी पवित्र हो जा आदमी। मोक्ष दायिनी है जको गंगा जी है। हमें राव सा। तो ए गंगा जी कांई के हिमवान री पुत्री हा। अरे। और माता रो नाम हो मैना। वाह। तो मैना भी एक पर्वतराज री पुत्री ही। हमें राव सा। जकरो ओ ब्याव हिमवान उठे हुयो। यो हो। तो हिमवान यानी पर्वतराज। हाँ, पर्वतराज के। तो अबे अण पर्वतराज रे कांई के गंगा जी ज्येष्ठ पुत्री मतलब बड़ी ही। बड़ी ही, मोटी। और छोटी पुत्री उमा। उमा नां हो। तो उमा जी तो महादेव जी ने परणाई दिया। परणाया, हाँ, भोला भंडारी ने। और गंगा जी आ जको देवलोक में कार्य वास्ते आने बुठे देवलोक में लेईगा। लेईगा, हाँ, बड़चा रिश्ता। तो अबे देवलोक में गया जको अब आ पाछा अपने धरती माथे कीकर आया? हाँ, अब राव सा बताई जाणे। हाँ, अपन पृथ्वी मार। अरे। तो अबे आपने आ कहाणी बताऊं मैं। हमें सुणो। के बहुत पहले समय री बात है। हाँ, पुराना टाइम री बात है। कि अयोध्या नगरी में राजा सागर राज करता। ओहो, बड़ा बढ़िया। तो राजा सागर कांई के बहुत ही धर्मात्मा राजा हा। राजा, हाँ, नाम चालतो। तो बाणे कोई पुत्र नहीं हो पहला शुरुआत में। ना पुत्रिया, हाँ, शुरुआत में। तो बे कांई के पुत्र री इंछा हूं लेन अब आपरे संत महात्मा रा दर्शन वास्ते जावता। जावता, हाँ, बड़ा, हाँ, अच्छा। क्योंकि भाई दशरथ जी रे भी पुत्र नहीं हो जणा बे यज्ञ करायो हो। करायो हो, सब आपरी विनती करी। तो अबे बाणे जको राणी आई नी। हम्मे जी। तो बड़ी राणी ही, बीनो नाम हो केसनी। अरे राव सा। जको ज्येष्ठ पत्नी, मतलब मेन। मेन ही, मोटी राणी ही। हाँ, बहुत ही धर्मात्मा और सत्यवादिनी बाई भी। हम्मे राव सा, बेड़ा ने बेड़ी है वे। और दूसरी एक पत्नी हो, बीरो नाम हो सुमति। सुमति, बा। तो बा सुमति जिकी गरुड़ जी महाराज है नी। अरे राव सा। बाणी बहन ही। हम्मे। और कश्यप जी री पुत्री ही। पुत्री ही। तो अबे ए दोई पत्नियां ने लेन अबे आपरे ए भृगु ऋषि रे कने गया। पधारिया है खड़ा खड़ा। हाँ, और बुठे जान ए तपस्या करी। करी है बड़ भारी। क्योंकि भाई आपां ने कोई भी चीज चाहिए तो आपां ने बीरो मूल्य चुकावणो पड़े। चुकाणो पड़े, कीं न कीं खर्च करणो पड़े। महादेव जी रे कने जाओ तो महादेव जी कहे भाई तपस्या तो करणी पड़ी। करणी पड़े, जणी मिले डोकरो। क्योंकि शुक्राचार्य जी गया जणा संजीवनी मंत्र लियो जणा बाने 100 बरस तक तपस्या करणी पड़ी। करणी पड़ी, जणा कठी भगवान तूठा। जणा अब तपस्या करी जणा ए भृगु ऋषि राजा ने इने वरदान दियो। दियो है, बोलो भंडारी। के भाई, थारे एक राणी रे तो एक पुत्र वेई। हम्मे, बाकी है। और दूसरी राणी रे भाई 60,000 पुत्र वेई। पुत्र वेला, मौज करिया जाई। जणा ए महात्मा जी रे पग पकड़ पूछ्यो, महात्मा जी। हम्मे, ऋषि मुनि जी। तो आप अबे बताओ भाई, की राणी रे एक पुत्र वे, की राणी रे 60,000 पुत्र वे? हाँ, जकी माने बताओ, माने ध्यान कोनी। तो ओ तो कियो भाई ठीक है, थारी दोई पत्नियां ने बुला लिया मारे कने। हम्मे राव सा। जणा अबे आपरी दोई पत्नियां ने बुला लायो। लाया है। जणा कियो भाई, थाणमू एक तो एक पुत्र जन्म देई। हम्मे राव सा। और जको ओ आगे वंश चलाई। चलावेला। और एक दूसरी राणी है जको 60,000 पुत्र जन्म देई। ओ, अणगिणती रा। तो अबे बे पुत्र है जको बहुत ही पराक्रमी वेई। बहुत ही बढ़िया होई, कुआ खोदी पाणी पाई। जको अबे थाणमू इंछा वे तो थे भाई कह दो मने कि भाई मैं एक पुत्र ने जन्म देऊं, मैं भाई 60,000 ने पुत्र देऊं। हाँ, दोनों राणियां विचार कर लो। दोनों विचार कर लो। अरे। जणा ए दोनों राणियां सोच विचार कर। वाह। आ केसनी जको कियो भाई मारे तो एक पुत्र हणो। हाँ, मैं एक चाहूँ। जको भाई ओ बलवान यशस्वी वे ने मारे भाई आगे वंश चलाई। वंश चलावे। आ सुमति ई जको कियो भाई ठीक है, मारे 60,000 पुत्र वे जाणा चाहिए। रहणा चाहिए, बीरी आत्मा बाही। हाँ, जणा आ कियो भाई अपणे 60,000 पुत्र वे जण भाई जकरे जकी चीज नी मिले जणा वो ज्यादा ही मांगे। मांगे है। क्योंकि कई साल हैगा है पुत्र बिना तरसिया, कई दिन तपस्या करी। हाँ, जणा कोई वरदान मिल लियो। जणा गरुड़ जी री बहन सुमति उत्साहित हैगी। हम्मे राव सा। एन कियो भगवान मने 60,000 पुत्र दे जण और चाहिए काई? हाँ, एक बार से तरसा मातो। अबे इयां करियो के इने तो मोटोड़ी राणी रे तो यो केसनी रे तो एक पुत्र। वाह। जकरो नाव पड़ियो असमंजस। वाह राव सा। और छोटकी राणी रे एक तुम्बी जलमी। हम्मे। जो संत महात्मा तुम्बी रा आकार मतलब बी टाइप री, मतलब तुम्बी कह दो आप। हाँ, सही बात है। तो बीरे मायूं काई के गर्भ पिंड निकलिया। वाह। कितना? 60,000। 60,000, वाह राव सा। छोटा छोटा मतीरा रे माय बीज कोनी वे? हाँ जी हाँ। जी हिसाब बी तुम्बी रे माय बे जलमिया। वाह। अबे बाने गुरु महाराज ने बुलाया। अरे। क्योंकि बे कियो भाई तुम्बी रो बे काई करां, इनो काई इलाज है, अपने ठा पड़े कोनी। कोनी पड़े, बे ज्ञान करे। जणा बे महात्मा जी कियो भाई तुम्बी ने फोड़ो। अरे। और ईरे मायूं ए जको छोटा छोटा बालक है नी। हाँ, ए निकली। एन ए दिन दूणा, ए रात चौगुणा बढ़ी, पण इनो एक इलाज करनो पड़े। हाँ, हम्मे राव सा। कियो काई के भाई जित्ता पुत्र 60,000 है। अरे। तो 60,000 ही थाने घी घड़ा भरन लाणा पड़ी। हाँ, एड़ो मामलो करनो पड़ी। अब बे 60,000 घड़ा लेर आया। वाह। 60,000 ही घड़ा ने देसी गाय रे घी भरिया। भरिया है, आगली टेम री बात है। अबे बे बारूरा और महात्मा जी बिण माय बे एक एक पुत्र ने बीज ने बिने घालियो। बोयो है। बे गर्भ पिंड। पिंड बोया। आज भी हॉस्पिटल में आपां कां नी भाई साप्ताहिक गर्भ है जावे या टाबर कम समय में जावे तो बिने काच रे माय घाले। घालिया करे राव सा, वैज्ञानिक है। तो अबे री आ विधि है, पहले री कोई बा विधि ही। हाँ, बी टेम री बे मामला हा। बे मामला हा। वाह। अबे महात्मा जी कियो भाई, ए 60,000 पुत्र एक राणी तो पाल नी सके। अरे। तो थाने 60,000 पुत्रां ने पालने वास्ते धामा कोई निर्वाचित करणी पड़ी। करणी पड़ी, दामा दूसरी ने। हाँ, दूसरी ने। अरे। जणे कियो भाई ठीक है, अपणे नगर में जित्ती कित्ती भी औरतां है। हाँ, बां कन जाओ। बाने आपां एक एक पुत्र दे देवां। दे देवां, जरा आपणो मामलो बण जाई। जणा अबे आपरे बे सब पुत्र है लालन पालन वास्ते अलग-अलग में महिला निर्वाचित कर दी। कर दी है, अलग-अलग हूंप दिया मन। हाँ, ज्यूं ही बे टाबर 2-4 महीना बाने घी मूं बारे काढ़े ने बे खासा मोटा हैगा। बड़ा हुग्या टाबरिया। अबे बड़ा विया न बाने अलग-अलग एक-एक आपरो सौंप दियो। सौंपना कर दी है। अबे बे टाबर है जको राई बत्ता तिल बधिया, तिल बत्ता जौ बधिया, इयां करन बे 60,000 पुत्र पासा मोटा हुय गिया है। अबे मोटा हुया जणा ए सब पुत्र मिलन एक दिन सोचियो। हम्मे रावसा। के भाई आपां इत्ता भाई हां, आपां एड़ो कोई काम करां जको आज तक कोई नी करियो। नी करियो, नाम निकले धरती माथे। जणा देख कर कियो भाई आपां अपणे पिताजी ने नित नयो कुओ खोदर पाणी पावां। पाणी पावां तुरत रो। हाँ, तुरत रो। हम्मे। अबे आपरे ए पूगा जको भगवान री कोई माळा फेरी, तपस्या करी। तपस्या करी है सगळा ही। तो आने कोई भगवान एड़ो यंत्र दियो, हम्मे। जको डेली नयो कुओ खोद लेता। खोदता, दातण करावता। और सुबह-सुबह आपरे पिताजी ने लोटो भर और बीं मूंडो दातण कुल्ला करावता। करावता, हाँ। अब वो जको दूसरो जको पुत्र हो नी असमंजस। वाह। वो थोड़ो कांई के बदमाश हो। हाँ, थोड़ा आवारागर्दी में हो। तो वो कांई के एकाएक ही हो जणा वो कांई महल में ज्यादातर रियो, बे लाला ने अलग-अलग सौंप दिया। सौंप दिया, हाँ, बा लुगायां कने। हाँ। अरे। वो कांई करतो के नदी किनारे जावतो नी, सरयू रे किनारे। वाह रावसा। तो बाने वो कांई के टाबरां ने कने बेटो नहर में पटक, नदी में पटकतो ने खुद हंसतो। ओहो, चिपके मरावतो। हाँ। अबे ई असमंजस रे पछे ब्याव हुयो जण ईरे एक पुत्र हुयो, बीरो नाम हो अंशुमान। वाह। तो वो अंशुमान हो जो कोई बहुत ही बड़ो पराक्रमी हुयो। हाँ, हुयो रावसा। अबे ए जको 60,000 पुत्र हा नी। हाँ, अणगिणती रा। हाँ, ए पिताश्री ने कियो। अरे। के महाराज, आपणे कने कोई कमी कोनी। हाँ, कोई बात की। तो आपां भी कई राजा महाराजा यज्ञ करता। हाँ, करता है ठेठ ऊं। तो आप ही यज्ञ करो। हाँ, बढ़िया रे। हाँ। जणा मां पिताजी देख कर कियो भाई, आ तो एक बहुत ही अच्छी तैं सुझाव दियो। बढ़िया करियो, बढ़िया बात बताई। आपणे तो कीं कमी कोनी। हम्मे, आपां कर सकां कितना यज्ञ। जकरे 60,000 बलशाली पुत्र वे पराक्रमी। हाँ, एड़ा बढ़िया वाला। तो बाने कुण छेड़े? कोई नी छेड़े। अबे ए आपरो यज्ञ करियो न अबे आपरो यज्ञ रो एक घोड़ो छोड़ियो। छोड़ियो है बा। तो अबे वो घोड़ो जठे कठे भी जावे। अरे रावसा। तो बाने राजा महाराजा ने बीरे आगे नतमस्तक मतलब झुकावणो पड़े। झुकाणो पड़े, वो घोड़ो बे जठे। जे जठे बाने अधीनता स्वीकार करनी पड़े। करनी पड़े, नितर बाणूं झगड़ो झेलो। अगर कोई अधीनता स्वीकार नी करे, तो बाणूं झगड़ो झालणो पड़े। झालणो पड़े, घोड़ा ने रोके जकां ने। हाँ, घोड़ा ने रोके जको। वाह। अब इयां करता करता पूरी पृथ्वी ने बे जीत ली। जीत ली है, घोड़ो घूम गो सारो। अब इयां कर घोड़ो घूमियो जणा अड़नूं कांई के इंद्रदेव रो मन में विचार आयो। आयो है। के राजा सागर है जको इत्तो बलशाली है। हम्मे। अगर ओ पूरो जको पूरा विश्व ने जीत लियो। जीत लियो है तो मामलो बिगड़ी। अबे नी है तो अपण माथे तो चढ़ाई करी। करेला, अपणी जीती। हाँ। जणे कियो अबे कांई करां? अरे। के अपण तो ओ ताबे आवे कोनी। कोनी आवे, कीं दूजी होचो। हाँ, आपणे कीं न कीं ईरो इलाज करनो पड़ी। हाँ, तरकीब होचनी पड़ी। जणा अबे वो कांई करियो के इंद्र भगवान है नी, हम्मे। एक राक्षस रो रूप बणायो। बणायो है विकराल। हाँ, विकराल। अरे। कियो भाई, आपां ई रूप में जावां तो आपां ने ओळख ले। पहचान कर ले। हाँ, और आपां कोई दूसरो रूप बणावां। हाँ, यां ध्यान कोनी पड़े। ध्यान नी पड़े। तो अड़नूं कांई के राजा सागर जो असु हो नी। अरे रावसा। बिने वो इंद्र भगवान राक्षस रो रूप कर अन बठूं आपरो घोड़ो चुराई लियो। चुराई लियो है, बिण घोड़ा ने पकड़ियो। अन अब आपरे बठूं बहुत ही स्पीड बिने लेन वेग मतलब जावे। जावे है, घोड़ा माथे बैठ। जणा अबे बठूं गुप्तचर जान सूचना दी। दीवी है, घोड़ा ने पकड़ लियो। अन कियो भाई आपणो घोड़ो है जको कोई ले गो। हाँ, कोई न कोई रोकियो। जणा ए कियो कि जको भी चोर आपणो घोड़ो लेन गयो है नी। हाँ, हमारे सामने आओ। बिने थे मार दो। हाँ, खाडा बूच करो। अन आपणो घोड़ो पाछो लाओ। लेणो है। एड़ो ई धरती माथे कुण सूरवो है जको आपणे यज्ञ में विघ्न डाले। डाले है ने हाथ घाल लियो। बिण वास्ते अमंगलकारी वे यो युद्ध। हाँ, बड़ो भारी है युद्ध उठे। क्योंकि आपणे पूरो विश्व में तो कांई सरग लोक में आपणो कोई सामनो करण आलो है कोनी। कोनी है, आपणे टाबरी घणा है। जणा कियो भाई ठीक है। अरे। अबे बे जको 60,000 पुत्र हा नी। हाँ। ए सब पूगा जको बी घोड़ा ने होदणे वास्ते गिया। रवाना हुग्या। तो अबे ए सब जगह घोड़ो होद लियो, पण आने कठी ओ घोड़ो मिलियो कोनी। हाँ, लुकान राख दियो। जणा ए पूरी पृथ्वी जित्ती कित्ती भी नी। छानबीन ली। छानबीन ली। वाह। पाछा पिताजी कने आया। अरे राव सा। जणा पिताजी कियो कि बेटी रे बाप थे करो कांई हो? हाँ, थाने लाधे कोनी तक किया भाईड़ा। भाई थे 60,000 तो थे खुद एकला भाई हो। हाँ, थारे हाथे और फौज। और थाने फौज है। हाँ, जणा कने कने लाधे कोनी थाने। तो एक एक आदमी अलग अलग फौज ले जाओ, चंपो चंपो मतलब छान लो। छान लो पूरी धरती ने। अरे जद तक थाने घोड़ो नी लाधे नी। हाँ, जित्ते पाछा मती आजो। तो ई पृथ्वी रा थे भाग बांट, पृथ्वी ने खोद दो पताल तक। हाँ, तो लार मत छोड़जो। तो भाई क्या नी पता, तने छोड़ूं कोनी मैं ब्यों रामी। अम्मा। अबे 60,000 पुत्र हा जको 60,000 अलग अलग सेना बणाई। बणाई है टुकड़ियां में। और अबे भाई पृथ्वी ने पिता री आज्ञा लेन खोदण लागा। करे है छानबीन। बाणो एक ही मकसद हो कि आपां ने भाई घोड़ो होदणो है। होदणो है, दूजो कीं नी करणो। अबे ए पृथ्वी ने खोदे, एक तो पहले रोज कुआ खोद खोद न पिता ने पाणी पावता। पावता, हाँ, नित्यम। अन अबे ए भळे धरती ने खोदण लागा। हुग्या है हारू। जणा धरती माता आ गई रोवती रोवती ब्रह्मा जी कने आण कने। हाँ, के मने तो खोद मारी है। अन जान कियो के राजा सागर रा जको पुत्र है नी। हाँ, 60,000 घणा वे। बे मने पूरी खोदे न मने खेनी में जित्ता तीणा नी वे नी, बित्ता म्हारे शरीर में तीणा कर दिया। तीणा कर दिया। रोज ने कुआ खोदे न अब लारो झेली ओरूं। अन आप आणो कोई न कीं म्हारे इलाज करो। निवारण करो। जणा भगवान देख कर कियो भाई ठीक है। अम्मे राव सा। अन आणो निवारण जल्दी है ही जाई, मैं ही सोचां। आई मां सोचां। अरे। अबे बे सारी पृथ्वी रो चक्कर लगायो, पूरो खोदी, पण बाने वो घोड़ो मिलियो कोनी। मिलियो कोनी, लाधो कोनी। अबे मन में ताकत तो घणी ही। अबे करे कांई? अबे रीस घणी आवे। अबे हगळा ने। हगळा ने के भाई वो लेगो कुण है, गियो कठे? हाँ, मने पछाड़ मारां। हाँ। अबे आगे कोई नाग आवे, कोई असुर आवे, कोई राक्षस आवे या और कोई प्राणी आवे नी। अम्मे। बाने या तो मोरिया बोलावे, भचीड़ बोलावे। ओ, खपींदा खावता जावे बे। हाँ, आगे मिले जगह नी तो मारे। पापो काटे। ए 8000 योजन भूमि ने खोदी। खोदी है। जणा पछे आगे आगे गया रसातल में। ओहो, बठे पूगा। रसातल मूं आगे जान खोदियो जम्बूदीप। अम्मे जी। अबे जम्बूदीप खोद अन ठेठ बठे गंधर्व असुर ए सब देवता मिलिया। मिलिया है आपस में। ए गंधर्व असुर मिलिया, ए सब डरूरा न गया ब्रह्मा जी कने। हाँ, के पूगा हगळी है तो अठे। अन जान कियो भगवान, ए तो म्हाने मारे। मारने आयगा, हेंगा रो पापो काटे। ए कोई संतां ने गिणे नी, महात्मा ने गिणे नी, कोई जीव ने गिणे नी, कोई चराचर ने गिणे नी। किने नी गिणे, देव डाणू नी। हाँ। एक असुर रे कारण ए पूरी पृथ्वी माथे अत्याचार करण लागा। करण लागा है, बारे कारणूं। जणा कियो भाई आणो अंत आईगो है। हाँ, जणा ए बातां करे। जणा ए बातां वे। वाह। जणा कियो अब कांई करां के थाने कीं नी करणो, पूरो अब आने मौत आयगी। हाँ, आई है लास्ट घड़ी। तो अबे बठे कांई हो के इंद्रदेव बी घोड़ा ने कठे ले जार बांध दियो के भाई कपिल मुनि रा आश्रम में। वाह राव सा। जको सर्वशक्तिमान है। बठे। बठे। अरे। ऋषि संत महात्मा में सबूं मोटा ए कपिल मुनि जी, या क्यों भगवान रा ज रूप हा। हाँ राव सा, बिल्कुल राइट बात है। बिल्कुल राइट हा। अरे। तो ए जीवी कपिल मुनि रे बठे आश्रम में ओ घोड़ो चरतो देखियो। अरे। अन आने विचार आयो के ओ बाबो घोड़ो लेर आयो। आयो है, घोड़ो तो डरियो। आने ठा कोनी के साक्षात भगवान वासुदेव ही है। हाँ, बाने ज्ञान कोनी हो। बाने ज्ञान हो कोई नी है, आंधा बणियोड़ा। ए पूगा जको जान इने महात्मा जी हूँ करी लड़ाई। भिड़त करी है। अन महात्मा जी ने भी ठा कोनी कि भाई कोई अपने आश्रम में कोई घोड़ो छोड़ दियो है। छोड़ दियो है लान छाने। ए जीवी लड़ाई करी बी टाइम महात्मा जी री आंख खुली। खुली है पल। पल खुलते आए भस्म है ही गिया। क्योंकि महात्मा जी ने रीस आई जण आंख में अग्नि छोड़ी। अग्नि छोड़ दी बिना फालतू। बा इतनी अग्नि तेज हो के भाई बे सहन नहीं कर सकिया। कोनी कर सके, बिना फालतू दुख दे नहीं बातां हुआ। अबे आपरे ए राजा सागर रा 60,000 पुत्र हा जको ए एक हाथी बठे मिलियो हा जको खत्म होगा। होगा है बळ भस्म। बळ भस्म या। वाह। अबे सब देवता में आपस में हर्ष हियो। हियो है, आपस में बातां चाली। अन पृथ्वी राजी हुई। ई है धरती। अन अबे जिता किता भी इंद्र भगवान सब आपरे खुशियां मनावे। मनावे है, खुशी लहर छाई। हाँ। अबे सारी पृथ्वी ए खो तो दी, अन वो आश्रम में रहेगो घोड़ो। वाह। क्यों ए तो बठे खत्म हैगा, अब घोड़ो आवे कठूं? लावे कुण? लावे कुण? वाह। अब घोड़ो नी लावे तो भाई यज्ञ भी पूरो नी वे। कोनी वे अभी बिना। हाँ। जणा ए समाचार दिया कि भाई थाने जको पुत्र है नी। अरे। जका बे सब काम आईगा है। आईगा है, बड़ गया जठे। अन घोड़ो जठे बाट दिखाई दियो, वो घोड़ो चरावण आलो वो शक्तिशाली है। हाँ, कम कोनी। वो तो कोई हथियार हूँ लड़ियो कोनी, वो तो खाली एक नजर डाली। हाँ, जिकनू बळ भस्म। जकूं वो बळ भस्म हैगा। कहेगा अगले ही 60,000, 60,000। 60,000, 60,000। अरे। जणा ए मन में सोच्यो के भाई, है तो कोई बहुत ही बड़ो आदमी। जण या है एड़ो मामलो। हाँ। जणा अबे ए जको है नी। हाँ। ए खुद बठे ऋषि संत महात्मा ने लेन। अमे राव सा। अन बठे गिया। गिया है बठे घोड़ो जठे। हाँ। अन बठे जा, अन बाने भाई मनाया। हाँ, राजी करिया बाने। हाँ, राजी करिया के भाई म्हाणे पुत्रा री गलती हैगी। गलती ही, दुख दियो लोगां ने। अन म्हाने ठा ही कोई नी है के एड़ उठ लुकाई दियो दूजा। हाँ, के भाई बठे आप हो। आप हो। म्हाने आ ठा हेती के भाई कपिल मुनि जी आपणो घोड़ो नी लायो तो कोई राक्षस लान बांध दियो। बांध दियो है, इतनी बाने जानकारी कोनी। हाँ, इतनी बाने जानकारी ही कोई नी। जणा अबे बे कपिल मुनि बाने पाछो घोड़ो दियो। दियो है, हाजिर करियो। भाई देणो ही पड़े, आगलो कोई भाई गलती माने और भाई करे जणा वही है। वही है, मामलो वे सेट है राव सा। हाँ, क्योंकि भाई आवेश में आन भाई हुंकार भरन बाणे भाई आपां कोई ने खत्म कर दे या कोई थप्पड़ ठोक दे, पछे आपां ने भी पिछतावो है। एवे के आपां गलत कर लियो काम। के भाई बे भी आपण माथे हमलो करियो तो बे भी गलती में यो न बाने ठा कोनी, आपां ही अनजाणा। हाँ, अनजाण में जावे बातां गलत। अन अबे इनो निवारण तो की न की करनो पड़ी। करनो पड़े राव सा, सोच समझ बातां करनी चाहिए। जण अबे बे हा जको 60,000 पूरा मरिया नी। हाँ, वाह। बे कईं के प्रेत योनि में गी परा। वाह राव सा। तो अब प्रेत योनि में तो जावणे ही। हाँ, एड़ा काम करे जणे। क्योंकि बे हा जको अकाल मृत्यु मरगा। हाँ, बे होमीज गा। हाँ। अबे जणा ए संत महात्मा ने पूछियो। हाँ, के वेण मोक्ष के होवे? के भाई म्हारे पुत्र है जको ए अकाल मृत्यु मरगा। हमें। तो अबे आणी पाछी मोक्ष कीकर वे? हाँ, बा विधि बताओ। जणा कियो भाई एड़ी बात है। अरे। के सरग लोक रे मायने गंगा जी है। हाँ, बे है सबसे बढ़िया। अगर बे गंगा जी ने आप अठे धरती रे माथे लेन आ जाओ। हाँ, तो आणी मोक्ष है वे। तो आणी मोक्ष वे, नितर वे कोई नी है। जणा अबे कियो भाई ठीक है भाई, लेर आवां। हाँ, आ ई करां कोशिश, भगवान याद ना करां। तो अबे गंगा जी लावणी कोशिश करे तो अड़नू राजा रो बुढ़ापो आईगो। हमें। ए तो राजा खत्म है ही गिया। अबे लारे रियो अंशुमान। अंशुमान। अबे अंशुमान ही आपरी तपस्या करी, कोशिश करी। हाँ, बे भी मान लो घणी कोशिश करी ही। हाँ, पण बाणो ही ओ मामलो बैठो कोई नी है, पीढ़ियां जावे है। हाँ, पीढ़ियां बीते, क्यों भाई गंगा जी है जकी इयां लावणी कोई होरी कोनी। होरी कोनी, दुर्लभ काम हो। क्योंकि ब्रह्मा जी रे कमंडल रे मांय आणो गंगा जी रो निवास हो। वाह राव सा वाह। तो अंशुमान रे काई के पछे एक लड़को यो, बीरो नाम हो दलीप। हाँ, वाह राव सा वाह। तो असुमान दलीप पुत्र रियो जण इने राजपाट देन ओ भी गंगा जी ने लावणे वास्ते तपस्या करने पहाड़ां में गया। गया हाँ, पीढ़ी पीढ़ी चाले कामड़ो। तो 32,000 वर्ष तक तप करिया और तप करने रे बाद में बुठे ज आपरो शरीर त्याग ए स्वर्ग लोक पधारगा। अरे रावसा। तो अबे ए दलीप है जको पिता रो जको मतलब खत्म हुया बाद में ए भी दुखी रहूं लागा। अरे। और बे भी मन में सोचो कि भाई आपणे जको पूर्वज है बे आज भी आत्मा बाणी भटके है। भटक रही है। तो बाने आपां किकर लावां? मोक्ष किकर करावां बाणी? तो ई पृथ्वी ने गंगा जी माथे किकर लावां? हाँ, जकी आपां माळा फेरां। तो बे हमेशा चिंता में डूबता रहवता, बाने कोई मतलब एड़ो मिलियो कोनी कोई गुरु के भाई जको बता सके। हाँ भाई, सोच करे बैठा बैठा। जण अब बे सोच करे कि भाई मैं मारो पितरां रो श्राद्ध किकर करूं, बाने श्रद्धांजलि की अंजलि किकर दूं? किकर दूं? अबे एड़ो मामलो तो गंगा जी रो। तो अबे बे विचार करता न अबे राजा दलीप रे पुत्र या भागीरथ। हाँ, वाह रावसा। तो भागीरथ ही बहुत ही बड़ा धर्मात्मा या। वाह। अबे एन पिताजी री आ जको बात सुणी। अरे। जणा पिताजी कियो भाई एड़ी बात है बेटा कि आपणा जको पूर्वज है नी। हाँ, बडेरा। बे कांई अधोगति गी परा। गी परा, बे मोक्ष कोनी बांकी। एन मारी जको अबे मारे शरीर, बाने कांई राजा दलीप रे शरीर में कांई रोग है को। रोग हुगो शरीर में। तो मैं तो एक रोग हूँ, पीड़ित हूँ, रोगीलो हूँ, मारू तो अबे तपस्या वे कोनी। वे कोनी, तपस्या खांडे की धार। और मारी तो अबे मृत्यु निश्चित है। हाँ, इमें दो राय कोनी। जणा ओ भागीरथ आपरे पिता ने कियो। हाँ, मरण मुखातर पाजो, मैं लाऊं गंगा, तपस्या करूं। के पिताजी, मैं आपने वचन दूं कि मैं आपरे गंगा जी ने अठे धरती माथे लाऊं, आपणे पितरां रो मोक्ष करूं। करूं, आप सोच मत करजो। अबे भागीरथ जी मन में विचार करियो कि भाई आपां आपणे पितरां रो मोक्ष करां। हमें। तो आपां ने अबे तपस्या करनी पड़ी। पड़ी, बड़ भारी। जणा ए भागीरथ जी कठे गया के गोकर्ण तीर्थ स्थान है। हाँ, बठे। बुठे जान बड़ी भारी तपस्या करने लगा। ओ, शुरुआत करी। हाँ, तो पहला तो बे दोनों ही भुजा उठा हाथ ऊपर कर। हाँ, माळा फेरण हारू या। अन पूरी इंद्रियां ने आपरे शरीर ने काबू कर। करे। अन एक एक महीनों तक कीं नी खावता। नी पीता। अन कीं नी पीता, या तपस्या करता। वाह। तो या तपस्या करता करता अने 1000 वर्ष बीत गा। अरे रावसा। जणा ए कई दिन, कई बार के भाई बैठा बैठा करे, कई बार अन्न जल ही त्याग्यो, कई बार एक टांग माथे ऊभा रिया, इयां करने तपस्या करी। करी, बिल्कुल राइट है रावसा। जणा ए तपस्या करी, जणा ब्रह्मा जी आण माथे प्रसन्न हुया। या है मोहित। एन कियो रे भाई, ले तू मारी तपस्या करी है। हम्मा। तू मनुष्य में सबूं श्रेष्ठ है। हाँ, तेरे जेड़ो कोई नहीं है। थारे माथे मैं बे घणो ही प्रसन्न हूँ, अब तू कोई वर मांगो आप। मांगो वचन। जणा ओ हाथ जोड़ एन कियो के पिता मैं, हम्मा। मने और कीं नी चाहिए, जको थाणी कमंडल रे मांय है नी गंगा जी। हाँ, वो वरदान मांगू। इनो जको मारे सागर जी रे पुत्र हा, मतलब दादा परदादा रे। हाँ, मारा पूर्वज हा। बाने ओ जल मोक्ष हो मारा हाथूं। हाथूं ओ मांगू। आज गंगा नदी मने चाहिए। और कीं नी चाहिए। जको माणे पूर्वजां री भस्म है। हाँ, जठे जठे आप फेरो। जकी इन जल में भाई वे प्रवेश। बाने अक्षय स्वर्ग लोक री प्राप्ति वे। होवे, जठे मरियोड़ा जठे। आज मारी आपरी, मारी प्रार्थना है। हाँ, हाँ, स्वीकार करो मारी। हाँ। जणा ए देख न कियो भाई, तू वर तो बहुत ही उत्तम मांग्यो है। हाँ, बड़ भारी मांग्यो। आज गंगा जी पृथ्वी लोक माथे जाए जणा तो पृथ्वी माथे भी कई पापी है जकां रा मोक्ष वे ही। और है जी थार पाड़ है। पण एक इर मांय भाई दिक्कत है। अम्मा। के गंगा नदी जी मैं आपने दे देऊं। अरे। पण आणो वेग इतो है जको सीधा है तो पताल में जा परे। हाँ, झेलीजे कोनी। भाई गंगा नदी ऊपरूं आकाश में छोड़ां नी। अम्मा। तो नीचे पृथ्वी माथे रेवे कोनी। हाँ, सही है, नीचे घणा जाई है। है ज्यूं ज्यूं आ सीधी पताल में जा परी। हाँ, बराबर से। जणा कियो के एड़ो कोई उपाय है? हाँ, वो बताओ। जणा कियो के भाई महादेव जी एक एड़ा है। हाँ, जो जटा में रमाई ले। तो बे जटा रे मांय इने झेल सके, इरो गंगा नदी रो वेग। वेग है। महादेव रे अलावा कोई भी इरो वेग नी झेल सके। नी रोक सके।